आज हमनी पढ़बै सोंध माटी के सातवाँ पाठ वरदीदा, जकर मुख्य पात्र लगै चानोवाली मामा। तो पहला प्रश्न हमनी देखो हिये कि वरदीदा कहानिये के रचवइया के नाम की हकै? तो डॉक्टर विनोद कुमार। वरदीदा कहानी कौन किताबे छपल है? तो सोंध माटी में। तीसरा प्रश्न देखबै कि वरदीदा के मने की होवो है? नम आँख है और लोर भरल आँख। चौथा प्रश्न देखबै कि कहानी वरदीदा के मुख्य पात्र के लगे? तो लेखक स्वयं लगे, लेखक के नाम लगे निर्मल महतो और चानोवाली मामा लगे। पाँचवा प्रश्न हमनी देखबै कि वरदीदा कहानिये मसोमैत मेहरारू के हली? तो चानोवाली हली। छठा प्रश्न देखबै चानोवाली कैसन मेहरारू रहो है? मसोमैत रहो है, विधवा रहो है और रानी रहो है, ई सब है। सातवां प्रश्न देखबै मसोमाइत के मने की हवो है? तो मसोमाइत के मने विधवा हवो है। आठवां प्रश्न देखबै कि चानोवाली मामा के नाम चानोवाली की ले राखल गेल है? काहे कि चानो गाँवे जन्मल बाढ़ल रहे इसीलिए। नौवां प्रश्न देखबै कि चानोवाली मामा के कैगो छौआ पुता हलै? तो चानोवाली मामा के 3 गो छौआ पुता हलै। 3 गो में 2 गो जो है बेटी हलै और 1 गो बेटा हलै। 2 गो बेटी में एक बेटी जे है, जे एक बेटी के नाम है जिरवा और दोसर की बेटी के नाम है रेशमी। रेशमी के सहलोरिन के नाम है सुगिया और हेमिया। और एगो जे बेटा है ओकर नाम लगे कोल्हा। तो चानोवाली मामा के कैगो छौआ पुता हलै? तो 3 गो है, 2 गो बेटी और 1 गो बेटा। तो 10वां प्रश्न हमनी देखबै कि बेटा के नाम की हलै? तो अभी हमनी देखलिए कोल्हा हलै। चानोवाली बेटी के नाम की रहो है? तो बेटी के नाम जिरवा और रेशमी रहो है। रेशमी के माए कही के केकरा डाकल हलिथ? तो रेशमी के माए चानोवाली के। मामा केकरा कहल जा है? आजी और दादी के। 14वां प्रश्न देखबै कि चानोवाली मामा के जिंदगी के परबस्ती केकर ऊपर हलै? तो जिंदगी के परबस्ती जे है वो हलै सुकर महतो के परिवार के ऊपर। सुकर महतो चानोवाली जे मामा हलै वह सुकर महतो के घरे काम करो हलिक। तो 15वां प्रश्न देखबै कि केकर घरे काम करो हलिक चानोवाली मामा जे सुकर महतो घरे। 15वां प्रश्न देखबै कि केकर घरे बिहा हलै? तो बिहा हलै सुकर महतो के घरे, वो भी बेटा के बिहा हलै। 16वां प्रश्न सुकर महतो के घर केकर बिहा हलै? तो सुकर महतो के बेटा के बिहा हलै। 17वां प्रश्न देखबै कि एगो गलत कौन है? तो देखो ये कि चानोवाली पर कोई कालिख ना लगवे पारला, तो सही है। चानोवाली मसोमैत जनी हला, ये भी सही है। चानोवाली गाँव के हर घर के खबर राखो हली, तो ये भी सही है। तो इसमें से उपरोक्त सभी सही है। 17वां हमनी देखबै कि कौन एगो गलत है? तो गलत है देखबै हमनी सुगिया रेशमी के सहेली हलै। सुगिया जो है रेशमी के सहेली हलै, तो हाँ ई सहेली हलै। अब देखबै रेशमी और जिरवा चानोवाली के बेटी हलै, तो हाँ चानोवाली के बेटी हलै। अब देखबै कोल्हा जे है वह बेटा हलै चानोवाली के, ई गलत है। डी नंबर देखबै कि लेखक चानोवाली के बेस लखे सम्मान ना दिए पारला, ये भी सही है। 19वां प्रश्न हम देखबै कि सुकर महतो के घरे आंगना जगावे के नामे रेशमी के कोने डाके लागल हलथिन? तो रेशमी के डाकल हलै सुगिया और हेमिया जे ओकर सहलोरिन लगे। 20वां प्रश्न देखबै भला कोनो जुआन बेटी छौआ बिना नाचल डेगल बिहा के घरे निचुत नींद पड़तक? चानोवाली मामा केकर घरे काम करो हली? सुकर महतो के घरे। 21वां प्रश्न केकर विचार है बड़ बड़ मोटाइल आदमियन पैसा और धन देख के नियत और ईमान धारखा यानी दीर्घा पर राख दे हथ, ई केकर विचार लगे? ई विचार जे है वह लेखक के लगे। 23वां प्रश्न देखबै कि गाँवे घरे घरे के खबर के राखो हलिक? तो चानोवाली रखो हलिक, गाँवे घरे घरे खबर। चानोवाली मामा सुकर महतो घरे की काम करो हलिक? तो सुकर महतो के घरे नीपे पोते के, चिकन सुथर करे के, गोबर बाढ़न करे के, ई सभी काम करो हलिक। 25वां प्रश्न हमनी देखबै कि चानोवाली कैसन मेहरारू हलै? चानोवाली जे है वह घर घर के लेखा जोखा राखो हली, तो हाँ। नेक नियम के साफ हलै, तो हाँ। कमनिहार हलै, हाँ। तो ई सभे सही है। 26वां प्रश्न देखबै कि एगो गलत है, तो हमनी देखबै कौन गलत है। तो चानो वाली जे है वह मसोमत जनी हलै, तो मसोमत जनी हलै, तो हाँ। चानो वाली कोल्हा के my हलै, चानो वाली जो है कोल्हा के my हलै, तो बिल्कुल हलै। चानो वाली चानो के हली, तो हाँ चानो के हली, ई गलत है। तो 27वां हमनी देखबै कि कौन सही है। 27 हमनी देखबै कि चानो वाली चानो गांव के हली, तो हाँ बिल्कुल सही है। नेक नियत के साफ हली चानो वाली, तो हाँ। शुकर महतो के घर काम करो हली चानो वाली, तो हाँ। तो सभे सही है। 28वां प्रश्न हमनी देखबै कि चानो वाली महतो के घर संगे अपन के की ले जोड़ लेल हली, काहे कि अपन पेट भात चलावे ले दूगो परिवार के परवस्ती उठवे ले। 29वां प्रश्न देखबै कि चानो वाली महतो के घरे कखन से कखन तक लागल रहे हली, तो चानो वाली जे है वह बिहाने जखन मुर्गा कोकरो चौं करे हल तखने से साँझ तक लागल हली। 30वां प्रश्न देखबै कि चानो वाली के महतोक छौआ पूता की कहो हलथी, तो महतोक छौआ पूता मामा कहो हलथी। 31वां प्रश्न देखबै कि गाँवे के आइजो ऐसन कौन व्यथा पावल जा है जे दोसरों के आपन बुझे लाग है, तो कोनो आन आदमी केकरो परिवार में मैसाय गेलक तब ओकर जिंदगी परवस्ती गोटे परिवारक सदस्य पर हो जा है, तब जीवन मरण के फिकिर उठाए ले हथिनी सभे। चानो वाली परिवार के नियत बनल रहे महतो के बनवल घर में रहे के और महतो के खेत बाड़ी में खटे के। 33वां प्रश्न देखबै कि महतो घरेक सवासिन खातिर चानो वाली की करो हलिक, चानो वाली जे है वह सवासिन अपन ससुराल जाए लागल है तो पहुँचवे ले वह गाड़ी पकड़वे ले संगे जरूर जैतलिक। कोनो बेटी छौआ बियाह के बाद विदाईगिरी हवे लागल है तो उ लोकदिन बन के संगे चल जा हलिक, तो ई दुयो। 34वां प्रश्न देखबै कि चानो वाली मामा चानो वाली गार्जियन नियर सवासिन के समझावो हलिक कि ससुरारे की नियर रहे के चाही, असगर दोसगर हेंदे हुंदे नाय जाए के चाही, आरो आरो बातें के फरिछाई के बतवे वाली हलिक। 35 नंबर देखबै कि कोनो बेगैत से लव आर अपनौती के नाता कखन बन जा है जखन काम लिए के रहे। 36वां प्रश्न देखबै कि शुकर महतो के नाती नतनी कौन वजह से चानो वाली के गोड़ नाय छुओ हलथी, वजह हलै चानो वाली गोबर उठवो हलिक, चानो वाली छोट जाइत के हलिक, चानो वाली जे है वह मसोमैत हलथी, मसोमैत यानी विधवा छोट जाइत यानी कौन जाइत के, तो भूनी हलथिन, भूनी जाइत के। 37वां प्रश्न लेखक के मत के अनुसार केकर ऊपर कोई कधियो कारिख नाय लगवे पारलथी, तो चानो वाली के ऊपर। 38वां प्रश्न देखबै कि चानो वाली मामा टूअर छौआ नियर कखन ताके के मुँह लटकाय रहल हलथिन जखन भीतरेक भाव से ठेस लागल हलै, हाँ महतोक छौआ पुता नाती नतनी गोड़ ना लागलै, जखन उ सुनिक कि उ भूनी ठीक गोबर कढ़ी हिक तखने है चानो वाली मामा जे है टूअर नियर मुँह लटकाय के खड़ा हो गया। लेखक रांची से घर घुरल दिने ककरा गोड़ नाय लागलै, तो गोड़ नाय लागलै चानो वाली मामा के। लेखक के गोड़ नाय लागल से चानो वाली की महसूस करली, यानी लेखक जे हलै वह गोड़ नाय लागलै चानो वाली मामा के, तो चानो वाली मामा की महसूस करलै, महसूस यह करलै कि ई व्यवहार ओकर एकदम पसंद ना अयलै, ओकर मुँह लड़क गेलै, आज ओकर ऊपरे कोनो भारी विपत्ति पड़ गेलै। 41वां प्रश्न हमनी देखबै कि चानो वाली के गोड़ नाय लागल तो लेखक के मने की भाव उठल, लेखक के मने आज हमर से भारी गलती भय गेलै। दूसरा अबरी कधियो रांची वा कहीं से आवब तो जरूर गोड़ लागब, अपन ई गलती के पैठ जरूर करब। 42वां प्रश्न चानो वाली अब आपन के बुझे लागलिक महतोक परिवारेक जेकर उ बखरी कहे हलिक तकर से आपन के दूर समझे लगलिक। 43वां प्रश्न देखबै चानो वाली दशहराक मेला जाइक पहर लेखक से की कहलै? लेखक से कहलकै कि तोहनी हमर ले एक लड़ुआ ले ले अइहा, नाय लानबे तो अपन दुअरिए छिनबौ लड़ुआ। कहेक भाव एते मोलायम रहै कि हमर आँखि गील होय गेलै। ई सब है। 44वां प्रश्न, केकर कहल लगै एक के पासे चवन्नी तो दोसर के पासे 4 लाख बैंक के बैलेंस। ई केकर कहल लगै? तो लेखक के कहल लगै। 45वां प्रश्न देखबै कि केकर इच्छा मने रह गेलै कि राँची से चाहे कहूँ से घर आब तब चानो वाली मामा के जरूर गोड़ लागबै। तो लेखक, तो ककर इच्छा रह गेलै? तो लेखक के। 46वां नंबर देखबै कि चानो वाली कते दिन बीमार रहल के बाद सिराय यानी मरि गेली? तो 5 दिन बीमार रहल के बाद मरि गेली। चानो वाली केकरा अपन दूध पियाई के पोसले हलिक? लेखक निर्मल महतो के। 48वां प्रश्न देखबै कि चानो वाली के मरल खबर सुन के लेखक तुरंते घर की ले अयला कि चानो वाली कहल रही कि ओकर मरल बाद बकरी के सब नाती पूता टांग के नदी धार ले जीता, एक लोरहा काठियो दे देता से खातिर। 49वां प्रश्न, केकर कहल लगै अरे निर्मल बेटा तोर my आज मरलौ रे। ई कहल जे है वह निर्मल के माय के लगै। 50 प्रश्न, केकर गुण याद करके सब अपन दीदा औद कर ललथिन? तो दीदा औद कर ललथिन ककर याद करके? तो चानो वाली के याद करके। और दीदा कहानी के संदेश की दे है? तो कहानी के संदेश दो है कि जातिक आधारे ककरो ऊंच नीच नाय मानक चाही, छुआछूत एगो मानव विरोधी रीत हकै, मानुस मानुस में भेद नाय करेक चाही। ई सब है। 52वां प्रश्न देखबै, चानो वाली कैसे मर जाहिक? चानो वाली जे है बीमार पड़ के 5 दिन बीमार पड़लिक और मर गेलिक। और दीदा कहानी कौन विचारे कहानी लगे? तो मानवतावादी के। लेखक चानो वाली के की कही के हको हल? चानो वाली के मामा कह के हको हल। चानो वाली कौन कहानी के मुख्य पात्र लगे? तो और दीदा के। सुगिया are हेमिया केकर सहेली लगे? रेशमी के। चानो वाली मामा के जन्म चानो गांव में भेल हलै। रेशमी are ओकर सहेली सुगिया are Hemiya Shukar Mahato घरे करकिल गेल हलै। तो महतो घरे कहल गेलै तो आंगना जगवे ले, काहे कि सुकर महतो के बेटा के बिहा हलै। 59 नंबर हमनी देखबै कि निर्मल माई के कांदल देखी के कईगो जनी जमा है के बतिया हला। सब जमा होके निर्मल कर माई के दूध ना होवत रहे, चानो वाली अपन दूध पियाई के निर्मल के पोसलिक, यह सब बतिया हलिक। 60 नंबर प्रश्न देखबै कि औद दीदा कहानी के मुख्य पात्र चानो वाली कैसन पात्र लगे? चानो वाली जे है मसोमत मेहरारू लगे, चानो वाली जे है एगो छोट जातिक जनी लगे, चानो वाली जे है ममता करुण भरल मेहरारू लगे। तो ई सब है। अंतिम प्रश्न हमनी देखबै कि चानो वाली कतना महान रही, एकर में एगो सबूत है कि अपन छाती के दूध दोसर छुआ के पियाई देलिक, दूध में छोट जात के बात ना उठल रहे।